राज्य सरकार के गुणवत्ता शिक्षा समिति के बइठका म रोजगार अउ कौशल विकास के संग नवाचार ऊपर करे गिस विचार विमर्श। विशेषज्ञ मन दीन अपन अपन सुझाव। राज्य नीति आयोग डहार ले अमृतकाल विजन डॉक्यूमेंट तैयार करे बर गुणवत्तायुक्त शिक्षा विषय म गठित वर्किंग ग्रुप के बैठक में नीति आयोग के उपाध्यक्ष अजय सिंह ह छत्तीसगढ़ राज्य में विकास के दृष्टिकोण के बारे में चर्चा करिन। ये मौका में छत्तीसगढ़ सभी के लिए विश्व स्तरीय समुदाय आधारित शिक्षा और उच्च मांग कौशल प्रदान करेगा, ऐसे विषय पर विशेषज्ञ मन जानकारी दीन। ये बैठक में गुणवत्तायुक्त शिक्षा पर निर्धारित लक्ष्य, ओकर चुनौती और विभाग के दृष्टिकोण के बारे में प्रस्तुतिकरण दिए गिस। ये मौका में मुख्यमंत्री के सलाहकार डॉक्टर धीरेंद्र तिवारी घलो मौजूद रहिन। बैठक में राज्य में ग्लोबल कौशल उद्यान बनाए के बारे में चर्चा करे गिस और न्याय संगत शिक्षा और समावेशी विकास के संगे संग विश्व स्तरीय गुणवत्तायुक्त मॉडल तैयार करे बर भी विशेष रूप से चर्चा करे गिस। ये मौका में स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कुमार परदेसी ह छत्तीसगढ़ के विजन डॉक्यूमेंट तैयार करे के संबंध में अपन जानकारी दीन। समावेशी और भविष्य के लिए तैयार किया जाने वाले शिक्षा के बारे में वो ह अपन विचार व्यक्त करिन। वहीं तकनीकी शिक्षा और कौशल विकास विभाग के सचिव डॉक्टर एस भारतीदासन ह घलो अपन दृष्टिकोण के जानकारी दीन। ये बैठक म अलग-अलग क्षेत्र के विशेषज्ञ मन के संगे संग स्कूल शिक्षा, उच्च शिक्षा, तकनीकी शिक्षा विभाग के सचिव, क्षेत्रीय विज्ञान प्रौद्योगिकी परिषद के अधिकारी, आईआईटी और आईआईएम के प्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।